मोरी सना ना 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 मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे केशो। प्रभु आ करे लाज बचा लेबे गा मोर बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के रोशन यदु, अउ आप मन देखत हो मोर सीजी स्टार रोशन यूट्यूब चैनल। तो फिर अभी मैं हूँ माँ तीजन बाई के ओकर दसगात्र में। तो चलो अभी ओकर जो शिष्य मन है ओकर मन से गोठ बात करबो, कुछ पंडवानी गीत सुनते हैं। तो फिर बने रहो पूरा वीडियो में। तो संगवारी हो, यहाँ पे पम्पलेट लगा हुआ है डॉक्टर तीजन बाई का, और यहीं से उसका रास्ता है घर जाने का। और ये देख सकते हो सामने घर का, और यहाँ पे फोटो वगैरह लगा हुआ है और यहीं पे सब पूजा वूजा कर रहे हैं। देख सकते हो घर का माहौल इस प्रकार। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मोर साथ मौजूद है डॉक्टर तीजन बाई के शिष्य तरुणा साहू मैडम, जो कि पुलिस वाली भी है। और चलो मैडम से कुछ पंडवानी गीत गवाते हैं, तो बने रहो पूरा वीडियो में सुने बर। सबसे पहले तो गुरु माँ तीजन दीदी ला विनम्र श्रद्धांजलि। वो आज दसगात्र के कार्यक्रम हे, हम ओकर गृह गांव गनियारी में खड़े हावन और बहुत ज़्यादा भीड़ रहिसे, अभी पानी दे के आए हैं दीदी ला। तो हमर मन के, हमर छत्तीसगढ़ी समाज के परंपरा होथे, जाए के बाद हम ओकर भगवान श्री चरणों में ओकर स्थान मिले, इसे करके हम सब ओकर लिए दुआ प्रार्थना करथन। तो उही बेरा म हमन हा जो दीदी शुरू करे, बोल दे वृंदावन बिहारी लाल के जय के जयकारा लगवाए हैं। और ओकर बाद जो है 2 मिनट के सब झन ला शांति से खड़े, मौन शांत, मतलब मौन धारण करे बर बोले हवन। तो इस प्रकार से हमन दीदी के आज प्रोग्राम मनाए। तो मैम, आपसे एक सवाल है, ये जो पंडवानी गीत है उसको आप लोग आगे तक ले जाओगे कि या नहीं, या बंद कर दोगे, इसको स्पष्ट करके बताते हैं। हाँ, हाँ, बिल्कुल बढ़ाना है दीदी के आगे ला, है ना। दीदी के तो विरासत हमर अंदर जिंदा है, तेला वो आगे लेके जाना है। और मोर तो 32 साल के सफ़र हरे। मैं जब 10वीं, मतलब 10 साल के रहे हूँ, तब से सीखत हूँ। मोर उम्र रहिस वही 9-10 साल के, कक्षा छठवीं से। तो मोर सौभाग्य हरे कि 32 साल के सफ़र है दीदी के साथ, तो बिल्कुल एला आगे लेके जाबो। जय हिंद, जय जवान, जय छत्तीसगढ़। तो मैम, दीदी के याद में थोड़ा सा पंडवानी गीत गाकर सुनाते तो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोरी सना ना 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 मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे केशो। प्रभु आ करे लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरी सभा दरबार में गा मोर भाई। प्रभु आ करे लाज बचा लेबे गा मोर भाई। Thank you so much. जय हिंद, जय जोहार। तरुणा साहू, इंस्पेक्टर रेलवे सुरक्षा बल एवं पंडवानी गायिका, तीजन दीदी के शिष्या। Thank you so much. तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन डॉक्टर तीजन बाई के दसगात्र में, अउ मोला मिल गए हे अभी ओकर शिष्य आराध्या साहू। और चलिए, इससे थोड़ा गोठ बात करते हैं और पंडवानी गीत सुनते हैं। बने रहो पूरा ब्लॉग में। तप करत मैं धुरू ला भेटेंव, तप करत मैं धुरू ला भेटेंव, नरसिंह ला भेटेंव खंभा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। तप करत मैं धुरू ला भेटेंव, तप करत मैं धुरू ला भेटेंव, नरसिंह ला भेटेंव खंभा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। वीडियो रिकॉर्ड देखे रहे हो, ओकरे से मैं गाना। चलो। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, सब अपने अपने हिसाब से फूल वगैरह चढ़ा रहे हैं और माता को श्रद्धांजलि अर्पित कर रहे हैं। और चलिए, आप लोग को घर अंदर का दिखाता हूँ, पुराना जो इनाम वगैरह है उसको। तो बने रहो पूरा अंत तक। ओम नमः शिवाय लिखा हुआ है, ये देख सकते हो, ये सब से सम्मानित है माता तीजन बाई। ये देख सकते हो, यहाँ पास भी पुरस्कार मिला था उसको, पूरा सब टंगा हुआ है घर में। और इधर भी देख सकते हो, और इधर बोर्ड ऊपर में भी लगाया हुआ है पूरा सभी को, जितना भी मिला है उसको।